या जय माँ शारदा छत्तीसगढ़ी नाच पार्टी के मुख्य कलाकार ला नमस्कार गा। नमस्कार, नमस्कार। या सरपंच दाऊ, आप मन भी नमस्कार जी भैया, नमस्कार गा। या कब ले यहाँ ते तुहू मन नाच पार्टी में जुड़ गे हो जी? भइगे, कइसे करबे? सब डहर ल देखे लागथे। सब डहर ल देखत हा? हव। त अभी 4 बजने वाला हे सुबह के। हाँ? अउ अतका सुबेरे से कहाँ जात हस ते हा? मोला कथा? हव। अब जानत तो हच सरपंच साहब, खेती किसानी करत हों तेला। बिहाने ले देखे गे रहेंव जी खेत खार में कतका पानी माढ़े कहिके। खेती किसानी हम मन करत हन, पर अतका सुबह ले कोई जात हे का देखत हस? अब एमन ह मस्ती के मूड में होही तेला मैं का जानों सरपंच साहब। अब मोर तो जानत हा, रोज दिन खेत खार अवई जवई। अउ रुक ना सरपंच, तेहा 3 दिन आघू कहाँ गे रहे जी? हाँ? 3 दिन आघू? ये तो दसगात्रा कार्यक्रम में गे रहेंव। या तभे मैं तुंहर घर गे रहेंव त नी पाएंव गा। एला देख के जान डारव, काला पाबे। ओला तो कहत हों। अउ तेहा नाचा में जुड़ गे हा। हाँ। अउ खेत खार ऊपर ध्यान नइ हे। तीन-तीन चार-चार ठिक बोर राखे हा। पानी तो मस्त पेल दे जी, कइसे मतई वतई नइ करत हो? मतईच के चक्कर में तो मोर बिगड़ जात हे, नाचा में ना सब बिगड़त हे, नचईच के चक्कर में तो। अउ एक दान के ट्यूबवेल के बस लगे हे रोपा ह। अउ तोर जइसे दू चार झन बनिहार मोर बर खोज देते ना, तो अउ बाकी के काम हो जातिस नहीं। ते कइसे अलकरहा गोठियाथस जी सरपंच? कइसे अलकरहा गोठियात? बने त गोठियात हों गा। मोला कइसे बनिहार कथस जी? त तोर वेशभूषा ला देख ले, अउ ये मोला पूछ, बनिहार जइसे लगत हे कि कर्मचारी जइसे लगत हे? भले मोर वेशभूषा ह बनिहार कस हावे, फेर मैं कोन हों जानथस तेहा? बता तो कोन हस? ते रामबती ल जानथस का? जानत हों। या मैं तो ओकर होने वाला दमाद हों जी। हाँ। हव। ते ओकर दमाद हस? तोला पता नइ हे? मोला पता नइ हे भाई। या। कइसे ले तो मोला बता क्लियर। क्लियर में का हे सरपंच? हमला हमर रामबती माँ ह ना, हमला देख रे बाबू, तोर घर में दई ना ददा, अच्छा। एके झोक लइका हस। हाँ। चल रे बाबू, हमर घर कमाबे खाबे। हाँ। अउ मस्त ते बड़े बाढ़बे त हम मोर चंचल बेटी संग शादी करहूँ करके बोले हे जी। अइसे का? हाँ। लेकिन सुन ना। कइसे? मैं थोड़ा दूसरा सुने हों। का दूसरा जी? तोला खबर बताओं का? बताबे त तो जानहूँ गा। ये अब 5-7 दिन पहले की बात हे, तालाब में हमर यहाँ सरपंचिन नहाए बर गे रिहिस ना। सरपंचिन भाभी हा? हाँ, तो साथे साथ में रामबती नहाए बर आ गे। अच्छा, हमर महतारी हा? त ओकर बाद में तोर बारे में पूछिस सरपंचिन हा रामबती ला। हाँ, त बढ़िया बढ़िया बोलिस होही, अउ का बोली? अउ बढ़िया का बोलना हे, ओ लइका ला कइसे रखे हो इतना दिन ले, ओ गुड्डू ला के तोर बारे में पूछिस। कइसे किहिस? त कमात ले कमात हे, जब चाहे तब दे नल धर के निकाल देबो कहे जी। उसने कह दिस मोला हमर माँ हा। त अउ ते दमाद हों कथस। चल पगला, ते हा मोला झूठ बोलत हा। मैं जान डारेंव तुंहर खेत खार में मोर घर काम करे हे करके बोलत हा ते हा ना। ए भगवान, तोला मजाक लगत हे मोर बात हा। हाँ। तोला पता हे ना, मोर सरपंचिन मोर से झूठ नइ बोले। वो तो हे सरपंचिन भाभी, काकरो से झूठ नइ बोले गा, मोर से का बात हे? अतका में तोला अउ विश्वास नइ होत हे, तो एक बार ते रामबती से जाके खुद पूछ कि अतका दिन ले मोला रखे हा, तो मोला तो लड़की सन शादी कर दे कहिके। का हिसाब से रखे हा कि पूछों कथे? ले ना सरपंच, मैं तोर बात ला विश्वास करके जाए बर जात हों, पूछहूँ रामबती ला कि मोला कइसे अतका दिन ले राखे वो, काय कारण से करके। हाँ। अउ देख सरपंच, झूठ होही के देख भाई। मैं तो इच करा बइठे हों गा। ले ना, ठीक हे। ले सरपंच, पहली रामबती से मिल अउ बात ला क्लियर कर। अच्छा, ले ना, ठीक हे। ये तुम्हारा ऑफिस हे का? हाँ। त चल ना, ठीक, इही जगह आके मिलत हों सरपंच। एकरा से अउ कोनो च नइ जाओं। चल ना, काकर भरोसा करबे? ले चल, ठीक। एती सरपंच कहत हे कि ओह झूठ बोलत हे करके, अउ हमर महतारी तो मस्त मोला कमाबे खाबे अउ बड़े बाढ़बे तहाँ बेटी संग शादी कर दूं कहिके बोले। चल आज जाके पता लगा ही लेथों। तोरे सुरता मा गोरी मन मोर तरस जाथे ओ। तोरे सुरता मा गोरी मन मोर तरस जाथे ओ। तोला देखे बर बगी मोर दिल, तोला देखे बर बगी मोर दिल धड़क जाथे ओ। तोरे सुरता मा गोरी मन मोर तरस जाथे ओ। तोरे सुरता मा गोरी मन मोर तरस जाथे ओ। आ तो माँ। अतका दिन ले राखी हा। चल ना, घर तो पहुंच गे हों, दई ला चिल्लाथों। कहाँ वो माँ? ए वो माँ! हाँ, आवत हों। आगे गा खेत डहर ले। सुन ना माँ। हाँ। कइसे वो मोला कोई कोई आनी बानी के कह देथे? कोई कोई आनी बानी कहि देथे? हाँ। काय कहि दिन बेटा, कोन काय बोल दिस तोला गा? देख ना माँ, ते मोला काबर लाने हव अतका दिन ले तुंहर घर में? ये दे, हैं? सुंदर खही कमही कहिके घर में लाने हों गा। या, ये तो हमर माँ ह बने गोठियाथे अउ सरपंच कइसे उसने गोठे रहा, काकरो भरोसा नइ करो। एक दाना टटोल मटोल के पूछथों। सुन ना वो माँ। हाँ, बोल ना गा। तेहा मोला मस्त इहाँ रही कमही कहिके लाने हव। हाँ। अउ ना माँ, तेहा अइसे घलोक बोले हस। सुन ना मोर बात ला पहिली सुन। कइसे? तेहा ना घर के बात ला माने बर छोड़ देथस अउ दूसरा दूसरा के बात ला ते काबर लेके चलथस बहू? नहीं, वो इसने कहात रही तो रहा तो पूछ के देखूं। ये दे बेटा, कोनो हा कान ला कौआ लेथे कहिके कौआ के पीछू नहीं दौड़ना चाहिए। बोल दिस ना तो पहिली छू के देख लेना चाहिए गा। हो। ए दे माँ, न वो तेहा मोला अपन चंचल बेटी संग शादी करहूं कहिके अतका दिन ले मोला कमाए खाए के राखे हे। ओ, अभी समझेंव तोर बात ला। एकर मतलब अतका संपत्ति ला देखा त तोर आँखी फूटत हे। का? हाँ? माँ वो, वाह। मोला रोवासी लागत हे। रोवासी लागत हे? त ते काबर रोवत हस रे? ते बोले रहे ना ओकर संग शादी करहूं कहिके, फिर कइसे निकाला था? ते ठगात हस, झूठ बोलत हस मोला। काय झूठ बोलत हों, काय ठगत हों? त ते मोला चंचल संग शादी नइ करहूं कहात हस। शादी? मोर शादी करके ते कइसे कर डारबे रे? हैं? त तो कोनो करा तोर रहे के घर, ना ठीक ठिकाना। त कहाँ लेके राखबे मोर लइका ला? त नहीं ते मोला बता, ते मोला अतका दिन ले कमाबे खाबे अउ बड़े होबे तहाँ तोर शादी करहूं केहे रे, फेर मोर शादी काबर नइ करत? ए टूरा, तोर रोना धोना, तोर ढोंगई चाल मोर करा नहीं चले, समझे? ए घर में तोला खाना हे, कमाना हे, त सोझ बाय खाए अउ कमा। अउ जादा कहीं 5-15 लगाए ना, तो धर तोर बोरिया बिस्तर माड़े हे, अउ जा कहाँ चलते बन। तोर जगह काय रहिस हे? नान नान ओ दे भर्री टिकरा। ओला कमा कमा के मैं मोर खून पसीना ले एक करके बड़े बड़े भाड़ा बना देथों, नइ दिखत हे। अच्छा, तोर बाप के चीज ला खा के कमाए हस? नहीं, मोर चीज ला खा के कमाए हस। त कहाँ, काला खा के कमाए रे? भले तोर चीज हे, फेर ओमे जतका मोर पसीना, मोर खून लगे हे ओमे सब में। अच्छा, तेकरे सेती हक जमात हस ए घर में, ए घर के मालिक मैं एक सब। मैं हक नइ जमात हों, ते बोले हस तेकर सेती बोलत हों मैं। ए दाई, हाँ। ए टूरा काय बोलत हे वो? ए रे चंचल, हाँ? सचमुच ना ए टूरा ल मैं बोल के लाने हों। चल कइसे? बेटा, खाबे अउ कमाबे कहिके। हाँ। अउ जे दिन लायक हो जाहूं, ते दिन शादी बर बिहाव ला कर दूहूं अइसे कहिके। लेकिन एकर आदत ला देखत हों, एला देखत हों, तो मोला पसंद नइ आत हे। ए वो। हाँ, एकर संग में बकवास मत कर। हाँ। तोला देख देख के ना अउ रोही, मोला देख देख के उंडत रथे तरिया पार में। हाँ? त? सुन ना वो। का होगे? मोला चंचल से बात करना हे। ओ, का बोलना चाहत तोर से? हाँ, ले ते आराम कर। हाँ, ले ठीक हे, जा। काय बोलना चाहत हस, बोल। ए दे चंचल, तोर माँ मोला ना तोर संग शादी करहूं कहिके बचपन ले लाने हे, अउ तहूं ह तो मोर संग मया करथस ना, संग में एक साथ खेले कूदे हन, जानत हस ना। का? ते ओला मया कथस? तोर संग में गोठियाथों, तेला तेहा मया कथस? मैं तो कुकुर बिलाई मन ला घला बलाथों, का ओकरो मन से शादी कर लों? मोर दाई ह तोला बला के लानिस हे, ओकर वजह से आय हस नी। मोर दाई बोल दे रहिस हे कि चंचल संग में तोर शादी कर दूं करके, लेकिन मैं अब बोलत हों शादी नहीं करेंगे। तू क्या करेगा? जइसे माँ वइसने औलाद। त कइसे? समझ गे, तहूँ चरचरही, वहू चरचरही। काय चरचरही? काय चरचरही? त मोला अतका दिन ले राखे हो, ते मोला हिसाब किताब करके मोला पैसा चाहिए। तोर का हिसाब किताब? तोर का हिसाब किताब? नंदिया में धारे धार, धारे धार बोहात बोहात आत रहे। मोर दाई अचरा में टप ले झोंक लिस अउ राख लिस। 12-12 साल हो गे, कमात हस अउ खात हस, अउ रंग रंग के गोठियाय बर ते कहाँ से सीख के आय? तोला कोन सिखोइस? तोला कोन बोलिस? तोला कोन बोलिस रे? मैं मोर कान में सुने हों कि मैं ह सोझे बनिहार कस लगे हों ना तुंहर घर में। तैं घर में कमाबे अउ खाबे कहिके तो राखे हे। त कमाबे अउ खाबे अउ काय करबे? बस कमाहूं अउ खाहूं। हाँ। मोर कोई इहाँ एहे सुनिए कहीं। काय, तोर काय अधिकार रही? मोर कोई इज्जत नहीं, अधिकार नहीं हे। तोर का इज्जत कमी होथे? सोज बाय जात हस, तीन टेम तनिया के खात हस, खेत तनी घुमात हस तो घुमात हस, कमाए म लगा तो कमात हस। बस कमात हूँ, खात हूँ तो बस। हाँ, बस। बस ओतकीच हे मोर जिंदगी। ओतकीच हे, तोर कुछ नहीं हे घर में। कुछ नहीं हे? नहीं हे। त ते मोर संग शादी नहीं करो कथस? नहीं करो। नहीं करस? नहीं करो। सुन ना चंचल, शादी काय? कर। तोर माँ बोले तो तोर माँ के इज्जत ल रख। ते ह ना मोला टच मत करे कर, बता देथों। ते टच करथस ना त मोला अइसे लागथे जइसे कि भूरी बिछिया मोर बदन में रेंगथे, अइसे लागथे मोला। मैं भूरी बिछी हूँ? तोर छुए से मोला वइसे एहसास होथे। अच्छा, मैं भूरी बिछी हूँ। त ते मोर संग शादी नहीं करो कथस? नहीं करो। नहीं करस? नहीं करो। नहीं करस? नहीं करो। ते ह ना लात के बात, ते बात में नहीं मानस ना। का? खींच के एक रापट दूं त ते बात मान जा। ए, रापट लगइया, एक झापड़ लगाहूं ना, खलखल ले तोर बत्तीसी बाहर निकल जाही। मोला झापड़ दिखाने वाला हो गे हस। ते मोला उंगली देखा के बात मत कर, चंचल। एक बार का बोलथस, 1000 बार बोलूं। काय करबे? काय कर? चाब दूं तोर दांत, हाथ ला। तोर दांत अतका पतरी, हैं? कइसे थुथार दूं, बतात हूं। ते ह मोला थुथारबे? त कइसे? ते मोला थुथारबे? हाव। मैं थुथरहूं? कइसे करबे? कइसे करहूं बता? कइसे करबे? देखबे? ले देखबे? देखा, ले देखा। ये दाई, ये दाई, ये दाई। मोला मार। ते मोला मारे रे भट्टू। मारे हूं। ते मोला मारे रे, ये बछरू गोड़ के। मारे हूं। ये मैना मुंह के ते मोला मारे रे। हाँ, मारे हूं। ये छुछू मुंह के ते मोला मारे रे। ते छुछू मुंह के। ए बेंदरा। बिलाई मुंह के। तोर मुर्दा निकले तो फटिया रेंगे, तोर पानी ला नहा। अरे। ये कइसे मारथे रे? ये भोसो का दाई? ए भोसो का? भोस। तोला भोसो। भोस रे। भोस, बस्ती वाला से मैं नहीं बैठूं, भोस। भोस रे। थाना से मैं नहीं बैठूं, भोस। भोस ना रे टूरी। गुजरा। तोला गौरीन गौरा ताल बजइया आथे। एती मोर जी ह धक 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 करत हे। ए, ते कोन होथस रे मोर वाद्य कलाकार ला उंगली दिखाने वाला? त मोर छाती कांपत हे, अउ मन हा का गौरीन गौरा ताल बजही? ते लाल लाल आँखी से ज्यादा देखबे ना मोर कलाकार ला, तोर दूनों आँखी ला निकाल के नहीं जब गोटी खेलूं, गोटी बता दी। गोटी खेलबे? हाँ। काय मोर हा बांटी हे आँखी हा? निकालहूं इसी वक्त। ज्यादा बहसबाजी नहीं कर, एक घर में सीधा का खा अउ सीधा कमा। लू के जतका बाल झड़ जाही। बने बजात हो कहाथे, टिन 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 करत हे। ओ तो का टिमटिमिल बजात हे, तोला काय होथे? जलत हे मोर जीव हा। जलत हे? हाँ। जलत हे जा, ये तरिया हे, बूड़ जाबे। बूड़हूँ अउ तहूँ मन ला बूड़हूँ तरिया में। कइसे करहूँ कथस रे? ते कइसे करबे? मोला कइसे करबे? त मैं अतका दिन ले गाँव में हावों त मोरो घर कहूँ जगह पहचान नहीं बने होही कहात हवे नहीं। तोर पहचान? हाँ। त तोर पहचान ला हमन काय करबो दई? तुमन ला, तुहर चाल ला बताहूँ पूरा बस्ती ला। हमर चाल? हाँ। हमर का चाल? बस्ती के मन नहीं जानत हे हमर चाल चलन ला। हैं? ये बताबे त हम जानदार ही। जानदार ही रे चलवंतीन। ए टूरा, उल्टा सीधा बोलबे, मारू झापड़, पूरा बत्तीसों बाहर आ जाए, का समझते अपने आप मैं को? हाँ तोर चाल ला पूरा बस्ती ला दिखाहूँ। हाँ, का चाल, का चाल ला बताबे? ते का चाल ला बताबे? काय मोटा चाल ला जानथस? बहुत चाल चले सीख गे हो ना। मोला धोखा में तुहर घर में मोला मात्र कमाए खाए बर लाने हो। हाँ, तो कैसे? तो झूठ बोल के। ते नौकर अस ना हो केरा? नौकर नहीं, मैं बढ़िया खात कमात रहे हूँ, तेला तेहा लाने हा मोर काम करही कहिके। अच्छा, तो काम तो कर। ते कोन ला बुलाहूँ कथस हमर घर में? कोन ला बुलाबे? ते ए, कोन चर्चा रही ते जा, मैं जात हूँ, चार झन सियान ला बुलाहूँ मैं, हाँ। चार झन सियान? ई गाँव सियान वाला कथस, ई गाँव सियान वाला, ई गाँव सियान वाला कथस, ई गाँव सियान वाला। ओ चार झन सियान ला हमार दई के बनाए सियान। हाँ। हमार दई ह अइसे बीड़ी धराइसे। त तो सियान मन ह सियान बनी। त? ओमन हमर घर के नियाव करी। ओ सियान मन तो हमर दाई के हाथ में। कइसे दाई? हाँ बेटी। अउ ते कोन ला बलाबे रे? अउ कोन ला बलाबे? सियान मन तोर दाई के हाथ में ना, जात हूँ गांव के पंच मन ला बलाहूँ। पंच? वार्ड पंच के बात करथे, बता दे दाई। अरे, घरों घर जाके मैं हरे, ते ह ये वोट में रबे, ते वो ये छाप में रबे, कहिके पूरा वो मतलब वार्ड वार्ड में जाके, हाँ। तोर तो निसेनी छापे, हाँ। ओला कहाथे, तोर तो राजपा छापे, अइसे कहिके बताइस हे मोर दाई। पूरा चुनाव मैं करे हूँ, समझे? मोर चुनाव करे पंच मन ला मैं डर रहा हूँ। त वार्ड पंच मन खड़ा होइसे, हाँ। मोर दाई के हिम्मत से। हाँ। वो पंच मन के बात करता, वो पंच मन तो हमर दाई के हाथ में। कइसे दाई? हाँ, बेटी। अउ ते कोन ला बलाबे रे? पंच मन तोर दाई के हाथ में हे, तो जात में कोतवाल बाबा ला बताहूँ। कोतवाल? वो कोतवाल मामा के बात करथस। वो कोतवाल मामा तो एक प्याली चाय में बिके। एक कप चाय में? वन कप टी। आती हमर घर के चाय पियथे, जाती हमर घर के। हमर दाई जिसने बोली तिसने करी। हाँ। वो कोतवाल मामा तो हमर दाई के हाथ में। जात हों ना, पुलिस में कंप्लेन करहूँ मैं। पुलिस, पुलिस, पुलिस के बात करथे। मोर दाई के, मोर दाई के। तोर दाई के काय? मोर दाई के उठना बैठना तो पुलिस के साथ। अइसे सामने बैठे, अइसे। पुलिस ह? पुलिस नहीं, पुलिस के लिए, पुलिस ह मोर दाई बर कुर्सी लगाथे। पुलिस मन मोर आगू में खड़े रह। अइसे। अइसे मैं बैठे रहता हूँ, अइसे। नमस्ते मैडम। नमस्ते, नमस्ते, अइसे बोलता हूँ मैं। अइसे का काम पड़ गे मैडम, जो आप मन कष्ट उठा के अतका दूर चलत चलत आए हो? नहीं, नहीं, का हाल चाल हे, अइसे सोच के आ गे हूँ, अइसे बोलता हूँ मैं। तो आप मन काय काय पीहू मैडम? का का? मैं चाय कॉफी नहीं पिया, मैं कोको कोला पीथों कहूँ। एमडी चाहिए? एमडी? नहीं, नहीं, वो नशा धरथे बोलने को। वाह। अइसे बोलथे। कोको कोला पियइया। जात हों ना मैं, हाँ, गांव के हमर सरपंच। एक फोन लगाही ना, एक फोन, इसी वक्त आ जाही पुलिस। ए, लगा। इसी वक्त। पुलिस आ। फोन लगा तो। इसी वक्त। लगा फोन। मोबाइल कहाँ हे मोर? लगा फोन। ए, ए, जा लगा। या, या, या। सही में आ जाही रे। झन लगा, झन लगा। 108। बस नंबर बस ला निकाले रहे हूँ, जिसने पुलिस के नंबर निकाले, धुन बाजे के चालू होइस ना, ओकर टोन बाजे के चालू होइस तो डर चालू। पुलिस के डर झन देखा। कूटी कूटी काट के ना, अइसे जगह दफनाही पुलिस हा कि कोई भी तोला ढूंढ नहीं पाही, बता दे। मोला पुलिस ला डर्रा जाही कहात होही। जात हों मैं, हाँ, इहाँ गांव के हमर सरपंच भैया जगह। सरपंच? हमर गांव के सरपंच के बात करथे दाई। ए भगवान, अरे 11 बजे रात के मुंह ला लुकाए लुकाए चुनाव में खड़े हो गे, पैसा के कमी पड़ गे, मुंह ला लुकर बाई के लुगरा ला तोपे तोपे आइस मोर करा पैसा बा। रात के 11 बजे रात के 50,000 रुपया, दू-दू हजार के 25 टन खरार, खरार, खरार अइसे गिने में ओला देंव, समझे? तब मोर अउ पैसा देवे सरपंची जीतिस हे। तो सरपंच के बात करथस? हाँ। सरपंच, ओ सरपंच तो हमर दाई के ना दाई। यस। मजा आ गे। का मजा आ गे? का मजा आ गे रे? उदी सरपंच ह तोर दाई के कहाथे ते, जान डारेंव ना। काला जाने? उही कि तोर अउ सरपंच के एकदम गहरा वाला दोस्ती हे। पाना लेबे देवता? हव। अब का देवता अस? लई। अब कोन ला खाबे? तोर दाई। कोन ला खाबे? तोर मुर्दा रेंगे, तोर खटिया रेंगे, तोर पानी ल नहा। भड्डू नहीं तो रंग रंग के गोठियाथस। कोन ला खाबे? ए, 10 साल हो। ए, चल, चल। ए, चाकू ला धर के वो कुसमी पार्टी नाचे वाला मन सही गम्मत करथस करे। एला भोंस तो करे। येला ते काय माछी मार के हाथ गंधाबे दाई, जान दे, भुगतान दे। जा, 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 वो तो तोर बाप आथे मोर करा नियाव करे, तेला बहुत दे। जा। समझे? पछताबे चंचल, पछताबे। अरे मैं हा तोर बाप। अरे, जा ना, हमका तोला। जा। कोन ला बलाए, बला के लान। तो कइसे शादी नहीं हो कहाथस मोर साथ में? नहीं करों। अच्छा, अब मैं तोर मया पाहूं करके बचपन ले तोर इहाँ हों, अउ ते बीच मझधार में धोखा देथस। कोई बात नहीं। जाना जाना हे ना तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। तोर मया के छाँव म गोरी जिनगी हवय बिताना। तोर हाथ हे मोर हाथ म, फिर काबर घबराना। तोर मया के छाँव म गोरी जिनगी हवय बिताना। तोर हाथ हे मोर हाथ म, फिर काबर घबराना। जाना जाना हे ना, तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना, जाना हे ना, तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर म जाना हे। जाना जाना हे ना, तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। जाना जाना हे ना, तोर दिल के तीरे तीर, मोला जाना हे ना। ए चंचल, अब्बड़ मया करथों रे चंचल। एक बार मोर बात ला सुन ले, ते मया नइ करस। तोला एक दिन पता चल जाही चंचल। कि जा तो तोर मुंह ला टार इहाँ ले। एको झन कोलवा कुली आदमी मिलही ना, तब पता चलही तोला मोर अलावा। सुनो, सुनो, सुनो। रथ के उपलक्ष्य में आज हमर ग्राम चरोदा में कोसमी वाला नाच होत हे। वहाँ छोटे बड़े, दाई ददा, लइका जवान सब नाच देखे ला आहू। अउ जे आदमी नइ आहू, ढेरियाहू ते हमर कोतवालिन करा जाके। हाँ। ए कोतवाल! हाँ। काय करे ला आही मोर करा? काय करे ला आही बता तो। नइ जानही ते तो नाच देखे ल नइ आही। आई। तो वइसे नइ कहाथे। तो वइसे नइ कहाथे तो का तोर मइके जाबे कहाथों मैं तोला। ते तो कोतवालिन करा आही कहाथस तो मैं डर्रा गेंव भई, ओतका कना काय करही मोर करके। खतरनाक हस ते ह। अउ एक ठो बात हे, रथ के होते तक सुबह तक दारू पीना अउ झंझट करना सख्त मना हे। अउ जे आदमी पकड़ा जाही ते कोतवालिन करा। ते कइसे कइसे हांका पारथस कोतवाल? नहीं तो तुमन महिला मन ह जब मीटिंग बनाए हो, हमर गांव में नाच होथे, कोई किसम से झंझट नहीं होही कहिके बनाए नहीं। हाँ। हाँ, तो उही ल कहत हों, जे जइसे उसने जइसे फल करहू, वइसे कीमत भोगहू कथे कि कइसे कथे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 कथे घलो लड़ी नहीं ते। ले आ, त ते काबर आत हस? ते कहाँ जात हस? मैं बस्ती ल जात हूँ, मोर काम हे। त ते मोला अइसने छोड़ के जाबे के झन? हैं? कहाँ जात हस? बस्ती जात हूँ कथों तो यार। महूँ जाहूँ तोर संग में। आ ना, बेशर्मी तो आज पीछू पीछू घूमत रह। कइसे कइसे गोठियाथस? आज पंचायत भवन में तहसीलदार साहब आने वाला हे, वहाँ सब किसान सकलाना हे। अउ जे किसान नइ आही, ढेरियाही ते हमर कोतवालिन करा हो। ए कोटवार। काय? पटवारी नइ आही तो जतका किसान मोर कर आके काय करही? काय करही? बता तो। काम बरे ते बता, हमन जाबो कहीं। रंग है बिरंग है, रंग है बिरंग है, क्या मस्त है तेरी जवानी। तेरे सूरत को जो देखे कोतवाली, तो मुंह में आए पानी। ए चिकन चेहरा वाली, तोर चाल है मतवाली। गली में जब चलथस गोरी तो बज जाथे ताली। तोर नैना ला नैना में मिला लेना है। गोरी नखरा वाली, ए चिकन चेहरा वाली, तोर चाल है मतवाली, गली में जब चलथस तो।